नारायणगढ़ किले दे बिच जेह्ड़ा काली मंदर माता दा है, काली माता दा मंदर, उत्थूं दे मुक्ख महंत साढ़े कन्नै बैठे दे न, अज्ज इस ग्रां दे बिच आए दे न, क्योंकि इत्थै भव्य इक पूजा अर्चना चला दी ऐ, भागवत कथा दा उच्चारण होआ दा, कन्नै भंडारा चला करदा। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। महंत जी, अगर गल्ल कीती जा सनातन दी, अज्ज अस दिक्खने आं भई साढ़े बच्चे पढ़े लिखा दे न, शैक्षणिक ज्ञान जेह्ड़ा उ'नेंगी मता ऐ, पर आध्यात्मिक जेह्ड़े गुण उं'दे कोला दूर आवा करदे न। केह् आखना चांह्दे तुस? इक महंत लोक, महंतें दा फर्ज होंदा कि हर बच्चा जेह्ड़ा बी आवै जां जेह्ड़ा नेईं बी औंदा, उसी बी ऐसा ज्ञान देना कि घरा दा ओह् खचोई आवै। ओह् माता दा मंदर जित्थै तुस खास करियै रौंह्दे ओ, जित्थै पूजा अर्चना करदे ओ, अज्ज लोकें दी थोह्ड़ी बहुत उं'दे कन्नै आस्था जुड़ी दी। पैह्ले लोक ते खाल्ली कम्म काज करदे हे घरा दा, ते देवी दुआले दा कदें, मतलब दिन बार गै औंदे हे। सनातन दी किन्नी लोड़ ऐ जगाने दी बच्चें गी? दिक्खो, सारे कोला पैह्लें बी थुआढ़े चैनल आह्लें बहुत बहुत धन्यवाद ऐ कि तुस मेरा इंटरव्यू लै करदे ओ। अज्ज तुस उस क्षेत्र दे बिच आए दे ओ, उस ग्रां दे बिच आए दे ओ जित्थै भागवत कथा चला करदी ऐ। और तुसें दिक्खेआ होना कि एह् जेह्ड़ी कथा ऐ, भागवत कथा, एह् साढ़े इंसानी, साढ़ा जेह्ड़ा जीवन ऐ ना, उसी एह् तार तार करदी ऐ और सानू इक रस्ता दसदी ऐ कि इंसानी जूना मिलने दे बाद, सानू एह् चोला मिलने दे बाद असें इस संसार दे बिच रौह्ना कि'यां चाहिदा। एह् साढ़ियां धरोहर न, जेह्ड़ी भागवत कथा ऐ। तो सारे रली मिलियै जिस बेल्लै किट्ठे होइयै उस भगवान दी चर्चा करदे न, किट्ठे बैठियै साढ़े जेह्ड़े, साढ़ा सनातन ऐ, उसदा पता चलदा कि साढ़ा सनातन केह् ऐ। जिस देश दा, जिस ग्रां दा सनातन सभ्यता, संस्कृति खत्म होई जाग, तां ओह् देश क्या, घर क्या, ग्रां क्या ऐ, उसदा बी खात्मा होना निश्चत ऐ। इक गल्ल महात्मा जी, में थुआढ़े कोला जरूर पुच्छङ। अज्जकल अस दिक्खने आं केईं पॉलिटिकल पार्टियें दे नेतागण न। हां जी, बिल्कुल। ओह् केह् करा दे भई साढ़े जेह्ड़े प्राचीन ग्रंथ न, हां जी। उ'नेंगी बी चैलेंज करा दे न। ओह् ज्यादा शिक्षक होई गे न जेह्ड़े चैलेंज करा करदे भई ओह्की पंक्तियां हटनी चाहिदियां जेह्ड़ियां पराने ग्रंथें च लखोई दियां, अज्ज नमियां होनियां चाहिदियां। क्या ऐसा होना चाहिदा जेह्ड़े साढ़े प्राचीन ग्रंथ न उ'नेंगी छेड़छाड़ होनी चाहिदी? नेईं, नेईं, ओह् कदें नेईं होनी चाहिदी। में सारें गी हत्थ जोड़ियै विनती करना कि कदें अपने सनातन कन्नै छेड़छाड़ नेईं करो तुसी। कि'यां कि साढ़ा जेह्ड़ा सनातन ऐ, ओह् सनातन गै ऐ। साढ़ा जेह्ड़ा सनातन धर्म ऐ, ओह् सनातन धर्म ही ऐ। अगर अस देवी देवतें दी पूजा करने आं, ते ओह् साढ़ा सनातन दा फर्ज ऐ। अस माता पिता दी सेवा करने आं, ओह् बी साढ़ा सनातन ऐ। सानू सनातन ही सखांदा ऐ सब कुछ, छोटे बड्डे दी पूजा कि'यां करनी। कि'यां कि साढ़े सनातन दे बिच ते तुस एह् दिक्खी लैओ कि कण कण बिच परमात्मा ऐ। इक गल्ल होर ऐ। हां जी। हर धर्म अपनी जगह उं'दी पूजा पद्धति अलग ऐ। हां, बिल्कुल ठीक ऐ। पर सनातन दे बिच दूए धर्म दी निंदेआ कुतै नहीं कीती जंदी। हमेशा आखदे न, "पर धर्म की जय हो।" पर कुछ धर्म ऐसे भी औंदे न जेह्ड़े आखदे न, "नेईं, भई फलाना बंदा ऐसा करा दा, ढींगरा ऐसा करा दा।" क्या धर्म दे बिच दूए धर्म दी निंदा करना लिखे दा ऐ कुसै धर्म च? नेईं, लिखे दा नेईं ऐ, लेकिन गल्ल पता केह् ऐ? साढ़ा सनातन ऐ जेह्ड़ा, एह् इक समुंदर ऐ। एह् जिन्ने बी छोटे मोटे, जि'दे तुस आखा करदे ओ ना कि जेह्ड़े ओह् निंदेआ करदे न, ओह् एह्दे बिच्चों बी निकले दे न। इक नुहाड़ी इक लड़ी ऐ। लेकिन उ'नेंगी एह् पता नेईं कि सनातन है चीज ऐ। सनातन ते जद तो एह् सृष्टि रची दी ऐ, तां तो सनातन चला करदा ऐ। केइयें बिच्चों छोटे दे इ'यां इक जेह्ड़ा समुंदर बगा करदा, ओह्दे बिच्चों इक नाला निकली जा, तां कोई समुंदर थोह्ड़ा बनी गेआ ओह्। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ कपूर सिंह जी। कपूर सिंह जी, कदूं तुसेंगी पता लग्गेआ कि इक थुआढ़े ग्रां च कोई शक्ति आवा करदी ऐ और तुसें इस मंदर गी जेह्ड़ा बनाया, ओह् माता चंडी दा, कि'यां पता लग्गेआ, कि'यां तुहानू आगमन होआ कि इत्थै माता देवी दा मंदर होना चाहिदा? महाराज, कोई माता रानी दी होई ऐ किरपा, असेंगी ते कोई पता निं चलेआ कि'यां कि'यां करना। कि मेरी ड्यूटी लग्गी ही कि उत्थै पाडर गै, ते यात्रा शुरू होई गेई ते घर आए दे चिर होई गेआ ते घरा दा टैलीफोन आन भई, "घरै आओ, छुट्टी आओ कोई।" में आखेआ, "छुट्टी निं थ्होंदी हून, हून इत्थै माता दी यात्रा चली दी ऐ मचेल माता दी, ते यात्रा दे बाद गै छुट्टी थ्होनी ऐ, पैह्लें निं थ्होंदी।" तो उ'नें इद्धर गल्लबात कीती कुसै कन्नै, भई मचेल माता दी यात्रा कोई चली दी आखदे। तो जेह्ड़ा कोई गेदा होग, उन्नै आखेआ, "भई माता बड़ी शक्ति आह्ली ऐ, उत्थै जाना चाहिदा उत्थै।" तां उ'नें मिगी फोन कीता, "भई माता दे जाओ तुस, माता आखदे बड़ी साक्षात दर्शन दिंदी ऐ उत्थै सब कुछ।" मन बनी गेआ, में माता दे जाना, पर मौका निं मिलेआ। दो त्रै बारी त्यार होए, अपना झोला शोला लेआ, लेकिन फिर बापस उठी आए। इक दिन रातीं दे टाइम कोई 9 बज्जी गेदे होने ते लेटी गेदे सारे गै। ते हून बड़ी रौनक होई माता, दिन रात मेला लग्गे दा, माता दा जै जैकार, बाह्रा बाह्रा दुनिया आवा दी हून। हां, ओह् पैह्लें ते ग्रां दे आंदे हे इक साल भर तक, हून ते मतलब लोकें गी पता लग्गी गेआ। लोक केईं आइयै इत्थै मन्नत बी करदे होने ते मन्नत बड़ी बड़ी मन्नत करदे, अपनी अपनी मन्नत करदे, चढ़ांदे, आनियां बी चढ़ांदे, पूरी होंदी जिसलै ते असेंगी पता लगदा भी मन्नत पूरी होई गेई। हां जी, माता साक्षात प्रगट होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न कि माता साक्षात जेह्ड़ी ऐ, चाहे बैठी दी ओह् पाडर च, मचेल च बैठी दी ऐ, पर जित्थै बी श्रद्धा भाव कन्नै माता दी पूजा अर्चना कोई करै, घर बैठे दे बी अगर माता कोला कोई मन्नत मंगै, ओह् पूरी करदी ऐ। और खास करियै इस ग्रां दे बिच अज्ज मेला लग्गे दा ऐ, उस सनातनी जेह्ड़ी इत्थै कथा चला करदी ऐ और बड़े सारे सनातनी लोक किट्ठे होइयै इस मंदर दे कारण हवन होआ दे न, जग्गे होआ करदे न और इत्थै पूजा अर्चना जेह्ड़ी चला करदी ऐ। दोस्तो, एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। हून किश होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी तुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां। दोस्तो, अज्ज जिस ग्रां दी संस्कृति अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं, उस ग्रां दे बिच अज्ज बड़े सनातनी जेह्ड़े कम्म होआ करदे न। इक मंदर दे बिच पूजा अर्चना चली, हवन यज्ञ होआ और दूआ कन्नै गै कथा वार्ता जेह्ड़ी अज्ज भागवत कथा बी होआ करदी ऐ। पिच्छे लंगर खु'ल्ली गेदा, लंगर दे सोआदे बी असें थुआढ़े कन्नै सांझा कीते, पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं।